संगवारी हो, आज मैं आप मन ला माँ दुर्गा के चमत्कारी के एक अइसे मंदिर के बारे में बतात हूँ, जे हावे बिहार के तैमूर में, जेकर मतलब मंदिर के ऊंचाई है 600 फीट में स्थित है। ओकर नाम है मंदिर के माँ मुंडेश्वरी मंदिर। कहे जाथे माता उहाँ चंडमुंड के वध करे रिहिस, तेकर सेती माँ के नाम मुंडेश्वरी पड़िस हे। अउ उहाँ जिंदा पशु बलि चढ़थे, रक्तपात नी हो। जे आदमी मन ह उहाँ मन्नत मांगे रथे ना, जे मन ह उहाँ मन्नत मांगे रथे नहीं, ते मन ह उहाँ पशु बलि देथे। अउ पशु बलि अइसे देथे कि जिंदा बलि देथे। उहाँ ना पशु ला माता के सामने में लिटा के ओकर ऊपर अक्षत या चावल फेंके जाथे, सफेद चावल, तो ओह ना अपने आप 5 मिनट बर ना मूर्छित हो जाथे। ओकर बाद में ओकर ऊपर फूल फेंके जाथे, तेकर बाद में ओ पशु ह ना उड़ जाथे। चाहे बकरा बलि चढ़थे उहाँ, पशु के मतलब बकरा है, बकरा के ही बलि दे जाथे, वो भी जिंदा। त ए हरे माँ मुंडेश्वरी के चमत्कारिक कहानी, जे हे बिहार के तैमूर में। आप मन भी दर्शन करे बर जा सकथो। अउ ओकर जो स्ट्रक्चर बने हे मंदिर के, वो त्रिकोण आकार में हे, एकदम मस्त सुंदर हे।